जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज मैं हव अपन गांव म, कभी इहाँ कभी उहाँ रथों मैं ह। अउ अभी दशहरा के छुट्टी म मैं छुट्टी मनाए अपन गांव आए रहें। अउ अभी मैं निकल पड़े हूँ अपन खेत के तरफ। अउ संगवारी हो, आप मन पीछे तरफ देख सकत हो, ये हमर खेत ला अभी बहुत अच्छा हमर धान हो गे हे। अभी कुछ दिन बाद एला काटा जाही। त संगवारी हो, हम मन मेन मुद्दा म चलथन अपन कि आप मन से आज का प्रकार के वीडियो लात हों मैं, ओला आप मन खुदे समझ जाई हो। संगवारी हो, आज बहुत दुख के साथ आप मन से बोलना पड़त हे कि मोर चैनल म बहुत ज़्यादा, कम तो नहीं, बहुत ज़्यादा रीच घट गे हे जैसे लगत हे मोला। तेकर सेती मैं आप मन से गोठ बात वीडियो बनात हों, गोठ बात वाला समझो। त संगवारी हो, रीज़न का हे ओला आप मन बताहू, आगे मैं बतात हों कारण का हे तेला। संगवारी हो, मैं इहाँ रथों, कभी गांव म रथों त कभी बिलासपुर म रथों, जानत हो आप मन। त तेकर चलते मैं अतना अच्छा वीडियो नइ डाल पाऊँ अपन यूट्यूब म, टाइम दे नइ सकत रहूँ। तेकर चलते मैं जब भी कहीं घूमे जाथों त मैं वीडियो डालथों। अउ कुछ वीडियो म अच्छा सपोर्ट रथे आप मन के, अउ कुछ वीडियो म नइ रहे। बात तो पता नइ हे, लेकिन अभी दशहरा के वीडियो डाले रहें, तेमा सोचे नइ रहें कि अतना मोर चैनल म वीडियो के व्यूज बहुत कम आही तेला। लेकिन जब देखथों ना, त एकदम बहुत कम। दूसर के वीडियो अउ मोर वीडियो ला इंक्रीज करें, जोड़ के देखें, त थोड़ा अच्छा नइ लगिस। तेकर चलते आप मन से मैं सोचें कि आप मन के राय जान लिया जाए कि आप मन ला किसे वीडियो देखना पसंद हे। अउ संगवारी हो, मोला घर जाते जाते एक ठो बात याद म आ गिस कि मैं कमेंट में पोस्ट करे रहें कि आप मन ला कौन से कैटेगरी के वीडियो पसंद आही, अउ ओला ज़रूर कमेंट में बताहू करके। त संगवारी हो, मैं सोचें कि कैटेगरी म घुसे ले पहली आप मन ला पूछ लिया जाए कि मोर ब्लॉग पसंद हे कि नहीं हे, त आप मन ज़रूर बताहू। अउ अच्छा लगत होही मोर ब्लॉग ना, अच्छा लगिस होही जरा सी भी कोई सा भी ब्लॉग, त बता दइहो कमेंट म, ताकि मैं अच्छा से अच्छा अउ छत्तीसगढ़ी म आप मन ला ब्लॉग दिखाऊँ करके। अउ ये छोटे सा क्लिप मैं अपन बीच म डालहूँ, त आप मन क्षमा करिहो। अउ कुछ भी मोर से भूल चूक हो जाही, तेला अपन समझ के मोला माफ़ी दिहो। त चलो आगे देखो। त संगवारी हो, ए वीडियो ला ज़्यादा लंबा तो नहीं लेव, बस आप मन से पूछना चाहत हूँ कि आप मन ला मोर ब्लॉग अच्छा लगथे कि नहीं, ओला कमेंट में बताइहो। अउ आप मन के लैंग्वेज, मतलब छत्तीसगढ़ी आधा ले ज़्यादा के, अउ मैं कभी हिंदी म त कभी छत्तीसगढ़ी म भी बना देथों अपन ब्लॉग ला। त अभी मैं दशहरा म अपन ब्लॉग ला हिंदी म बनाए रहें, तेकर चलते होही कि मोर चैनल म अतना अच्छा व्यूज नहीं आइस। मोला छत्तीसगढ़ी म ही बनाना रिहिस। लेकिन संगवारी हो, आप मन मोला ज़रूर बताइहो कि मैं छत्तीसगढ़ी में ब्लॉग बनाओं या हिंदी में, ओला बताहूच। अउ आप मन ज़्यादा से ज़्यादा मोला सपोर्ट करिहो, ताकि मैं आगे अउ अच्छा से वीडियो बनाऊँ, आप मन ला दिखाऊँ मैं। त संगवारी हो, आज के वीडियो अतनाच रिहिस, ज़्यादा लंबा तो नहीं बनात हूँ। आप मन ला थोड़ा सा भी अच्छा लगिस होही त please like, share, comment, subscribe करहू। अउ बस आज के वीडियो कुछ, तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बर जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।